धमतरी म गश्त म निकले पुलिस ल बड़े कामयाबी मिले हे। एक स्कॉर्पियो म गांजा लेके जावत दू झन मनखे ले 2 क्विंटल गांजा बरामद करे गे हे। ये बात अलग हे कि दूनों आरोपी मौका ले भागे में कामयाब हो गे, लेकिन पुलिस ह स्कॉर्पियो अउ गांजा ल बरामद कर ले हे। आरोपी मन के तलाश म पुलिस के टीम ह जुट गे हे। बताय जात हे कि पुलिस ह अर्जुनी मोड़ के रद्दा म सरप्राइज चेकिंग करत रिहिस। इही दरी पुलिस के सक्रियता ल देख जगदलपुर कोति ले आत लाल रंग के कार तेज रफ्तार ले निकलत रिहिस। पुलिस ह वाहन ल रोके के कोशिश घलो करिन, लेकिन कार चेकिंग पॉइंट ले आगू निकल गे। थोड़किन दूर जाय के बाद दू आदमी कार ले उतर के भाग गे। ए मामला म पुलिस ल शक होइस अउ उहां जाके देखिन त कार म तलाशी म गांजा के पैकेट मिलिस। ए गांजा के कीमत 7 लाख रुपए बताए जात हे। इलाका म नशा के खेप पकड़ाए के ए कोनो नवा मामला नइ हे। एखर पहिली भी ओडिशा अउ गरियाबंद के सरहदी इलाका म गांजा के तस्करी अपन चरम म हे। पुलिस धमतरी को एक महत्वपूर्ण सफलता हासिल हुई है, जिसमें उसमें 2 क्विंटल 7 किलो गांजा बरामद किया गया है। पेट्रोलिंग लगी थी थाना कोतवाली की और अन्य पॉइंट लगे थे, और जैसे ही वो पुलिस पार्टी को देखी, उसमें से दो लोग उतर के तत्काल भाग गए। ये मूवमेंट करते तक हमारी पुलिस पार्टी उस गाड़ी तक पहुंची। गाड़ी को एक ऑब्जर्वेशन में देखा तो उसमें संदिग्ध सामान दिखा। बाद में चेकिंग किया गया तो वो गांजा निकला और उसमें जो रखे हुए गांजा था, उसका जब नाप तौल किया गया तो 2 क्विंटल 7 किलो, लगभग 7 लाख रुपए का। इसमें पेट्रोलिंग पार्टी की महत्वपूर्ण भूमिका रही है। पेट्रोलिंग पार्टियों में कोऑर्डिनेशन बढ़ा है, साथ ही साथ सतर्कता बढ़ी है।